केकर शादी भइल बा ईमानदारी से बतावा लो। हमार भाई रहते तोर भइल ई लोग पता नहीं कोने लालच में हाथे ना उठावत हन, कुछ मिली उली ना आई, अब 1 घंटा में सब चल जाई। ई रात भर खाली झमका यहां से अगर बंद निकल जाई हसन मेकअप उतरली स मेकअप उतरली स कि तनो चिन्हैया स ना कहे के बा एगो हमनी के कविता जी बिहार में गाड़ी गीत गवाला वैसे तुम के यूपी में बानी सो एकर बाद जो आपकी इच्छा करी तोन रुवा गाई, लेकिन एगो और गीत सुना देबे के बा भैया लोग के कि तनी ताकल हो तनी ताकल देवलिया पक्का लिखल बा तनी ताकल। देखी खराब कोनो गीत ना होला, अश्लील कोनो गीत ना होला, बस आप लोग के सुने के नजरिया होवे के चाहिए। केहू के बियाह होला तो भैया गाड़ी गीत गवाला कि ना गवाला उहे बाकी वा कोना हिसाब से कहाँ गावतनी आप लोग परमिशन दिन लोग तबे हम गाई ना। हम बियाह गीत गा के कोई गाना हिट मिल भाई से हर स्टेज पर ना के ना चाहते कि ना मूड माहौल ठीक बा तो इसे गाई ना कहे के बा कि तनी ताकल तनी ताकल देवलिया पक्का लिखल बा तनी ताकल अतवार लिखल बा अतवार के बाद का आवेला सोमवार सोमवार लिखल बा आ कहे के बा कि तारा बहिना के सोरा को भाता लिखल बा तनी ताकल देवलिया पक्का लिखल बा तनी ताकल हो तनी ताकल देवलिया पक्का लिखल बा तनी ताकल। एक लाइन हमारी को से सुन लो ए भैया तनी हमरे के साउंडवा बढ़ा दा कि मोती झलके ऊंचे मोहलिया से मोती झलके एगो गाड़ी मन के गांव में मेहरारू गावे नहीं बुरा मत मनी हलो मैं कहता है एबरा केहू पूरा ना माने छाजो में मुसवा जुलुम किया छाजो में के गरियावे के बाबू बतावा लोग नाम बता दा नाम बस हमार मत धरिए गाड़ी गवाई भैया हमके इनाम चाहिए मुंह खोल के दूल्हा कहाँ होने तमु नहीं के गरियाई गा द दुल्हन पक्ष से गा द टुनटुने भैया से नथुनी भैया के गरिया ना द फ्री के होने बड़े हमनी के दुल्हा के बहिनी में आर कैले बा दोनों पार कैले बा ओ में रिक्शा चला के दुआर कैले बा रिक्शा आवल करी रिक्शा जायल करी घंटी देहल करी टना टन छाजो में मुसवा झुझुम किया छाजो में देखी कलाकार हर कला देखावेले यहाँ के थ्रेसर ना चलाई ना यहाँ के इहो कुल गाई ना रिक्शा ऑटो सब हेला दिहली गाड़ी बा तो थोड़ा बहुत चलबे करी पारंपरिक बा कोनो ऐसा नहीं बरतीहन के बहिनी में आर कैले बा दोनों पार कैले बा ओ में रिक्शा चला के दुआर कैले बा रिक्शा आवल करी रिक्शा जायल करी घंटी देहल करी टना टन छाजो में मुसवा छाजो में भैया यहाँ के जो छाटल गनी तो हमरो को छाटल सुन एगो और बा ना रुकी हेलो कविता जी एको अभी गावे के बजो हाँ भैया की रहरी के तीन गो पाता तीनों का चनार जी रहरी के तीन गो पाता तीनों का चनार जी कविता जी 1 2 3 अरे हितावा के तीनों बहिनिया तीनों के तीनों बाबा अरे हितावा के तीनों बहिनिया तीनों के तीनों भैया
इतना बढ़िया गाना है कि भाई लोग ही गा देते हैं, लेकिन सुना हाई ठीक ठाक ही है, देखई में शरीफ नहीं साचो में शरीफ ही है। एगो ही ऐसन वैसन, अरे एगो ही खिलाड़ जी, यहाँ के खेली ना, यहाँ के छोट बहन है कोमल जी, आई हो दादा, अरे एगो ही ऐसन वैसन, एगो ही खिलाड़ जी, हाय रे भैया आ छोटा की ही अच्छा देवे पतैयार जी, अरे छोटा की ही अच्छा देवे पतैयार जी। एगो पेशवा हमारे तरफ से, अरे थोड़ा सा बदल के, अरे कि कब कर चल हुआ ए बरती हसले लो पैस जई है चोर जी, कब कर चल हुआ ए बरती हसले महलो पैस जई है चोर जी। कविता जी हमनी के ही ट्यूनवा पे एगो बिहार में गवाला जब खाना लोग खाला तो हाँ कैसे लाल मरीचाई हरा हर के पिसाई जी, क्या बात है, लाल मरीचाई हरा हर के पिसाई जी, बाकी हम इशारा तो लोग पूछ गया लोग आ हितवा के ये थी पछा भाई से भाई औरी पाछा से भाई जी, भीतरी ले औरी परपारा, क्या बात है, एगो और एक पका वाला देखी अभी ए बार गाले तनी आगे फिर मुलाकात हुई बढ़िया से और गवल जाई। हां एकदम कि अरे पेट तहर भरल हा कि ना ए कौन भेड़ुआ, कि पेट तहर भरल हा कि ना ए कौन भेड़ुआ, झूठे पता लिए चलो कुकुर के भके हमल विदा चलवनी, कुकुर के भके हमल विदा चलवनी, आ काहे कोई करत काहे चला हो, एगो ऐसा ही कहे के बा, खोरबा कटोरवा लेहले घूमेली के कर बहिना, खोरबा कटोरवा लेहले घूमेली के कर बहिना, के देही हमरा के जोरन जी, जोड़ती है अपने महलिया होके बोले लकवन भैया, अवधनिया हम दी जोरन जी, भैया देखिए आज यूपी के भी गाड़ी सुने के मिलता, यूपी में जो गाली गीत गावल जाला, अब बिहार से भी भैया माइनर में आई है, हमनी और कविता जी पंडियो जी लोग गाली गीत गवाला, हमनी के पहला मिलत पहला बार नहीं किस स्टेज पर पहला बार मिलत है, पंडित जी पर लोग गावेला गीत माइनर में भैया, कि आलू 10 रुपया, पंडित जी हो लक्षण से नहीं खेलागत
पंडित जी हवा तो तारा के बाछी नहीं है, मन को तो छुआ के भेज दी तरह घर है। नहीं कलू भी आज जने उतार के आलमा लोग। बहुत बहुत कोनो दिक्कत धन्यवाद, ना। थैंक यू। स्टेज पर फोटो ना आलू 10 रुपया, बैगन 20 रुपया। यू नो बैगन? हेलो बैगन, डीजे बैगन। बैगन बुझल नु? इंग्लिश में ब्रिंजाल बोलते हैं। तालो वाला बैगन कैसे मिलला? गोले गोले या एगो लामा लामा भी बैगन मिलेला? लामा का। हाँ, लमका की गोल का। लमका कहाँ देखी बताई, जमाना कहाँ जाता है। आलू 10 रुपया, बैगन 20 रुपया। पंडित जी के पॉकेट में मोबाइल नोकिया, पंडित जी के पॉकेट में मोबाइल नोकिया। रिंगटोन बजला हिलेला मुछिया, अरे रिंगटोन बजला हिलेला मुछिया। आलू 10 रुपया, बैगन 20 रुपया। गोभिया कैसे बा? अरे पंडित जी के पॉकेट में मोबाइल नोकिया। पंडित जी काहे ढोकत हो? गोभी कैसे बा? 50 रुपया, 40 रुपया। बड़ी महंगवार बड़ा हो। तो हैसे कह, हैसे से करबो लाइक की गलत पूछ लिया सर। पंडित जी के पॉकेट में मोबाइल नोकिया, रिंगटोन बजेला हिलेला मुछिया। रिंगटोन बजेला हिलेला मुछिया। 1 रुपया 2 रुपया मतलिहा पंडित जी। 1 रुपया 2 रुपया मतलिहा पंडित जी। अहितावा के बही के दहे जलिहा पंडित जी। अहितावा के बही के दहे जलिहा पंडित जी। अच्छा लगा लोग आशीर्वाद के बाद में ताली बजा दिलो। कुछ गावे की बात करो, वो गा भाई नहीं तब आई हम 2 डांस करी, एक बाद निकली रिकॉर्डिंग डांस।